الله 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 الله. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. قالوا سبحانك لا علم لنا إلا ما علمتنا إنك أنت العليم الحكيم. قال يا آدم أنبئهم بأسمائهم فلما أنبأهم بأسمائهم قال ألم أقل لكم إني أعلم غيب السماوات والأرض وأعلم ما تبدون وما كنتم تكتمون. صدق الله العظيم. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. دوستو بھائیو، جڏهن اللہ تبارک و تعالی ملائکن کے فرمايو تا دنیا جے اندر پنهنجو هڪڙو خليفو ٺاهڻ وارو آهيان، تو ملائکہ چوڻ لڳا ته اللہ اسان تنهنجي پاڪي بیان ڪريون ٿا، تعریف بیان ڪريون ٿا، تسبيح اهڙي مخلوقات جي ڪهڙي ضرورت ہے جو اچي ڪري دنیا ۾ فساد ڪري خون خراب ڪري. اللہ تبارک و تعالی ان کے صاف فرمايو ته فرشتو آؤں جيڪا ڳالهه ڄاڻيان ٿو اهي توهين نٿا ڄاڻو. جنहिं ڳالهه جو मूंखे علم आहे، جنहिं حکمتن ऐं رازن کي آؤں اللہ تبارک و تعالی ڄاڻان ٿو، ان کي توهين نٿا سمجھو. گجري میں اللہ تعالی یہ ڳالهه ان کي ڪئي ته پوءِ چوڻ لڳا بے شڪ اے اللہ تون پاک آهين هر شيء کان، ऐं असांखे उहो ई इल्मु आहे जेको तुंहिंजे तरफ़ां असांखे ॾिनो वियो आहे. बाक़ी असांखे ॿी कंहिं शइ जो इल्मु कोन्हे. اللہ تبارک و تعالی کے پو فرمایا اللہ बेशक तू ही हकीकत में इल्म वारो आहीं, तू ही जेको आहे हर ॻाल्हि जे राज़ खे, हर ॻाल्हि जे जेका आहे हकीकत खे सम्झी थो. असांखे उन जे बारे में ख़बर कोन्हे. اللہ تبارک و تعالی کو فرشتن जे साम्हूं जेको हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम के फरमायो, ऐं आदम तू उन शयुनि जा नाला ॿुधा जेके मूं तोखे सेखारिया आहिनि दुनिया जा, यानी दुनिया जो जेके ज़रूरतूं आहिनि, जेके ॻाल्हियूं मूं तोखे सेखारियूं उहे नाला ॿुधा. मसलन इंसान खे दुनिया जे अंदरि बुख लॻे थी, खाधो खाईंदो आहे, उञ लॻे थी, पाणी पीअंदो आहे, मलाइक त इन शइ खां पाक आहिनि. उन्हनि खे इहा ॻाल्हि सम्झ में कोन आई खाइण छा आहे, पीअण छा आहे. वरी अहिड़े ई तरीक़े सां सिहत ऐं बीमारी जो ताल्लुक बि इंसान सां आहे. मलाइकत न बीमार थींदा आहिनि, न उन्हनि जी सिहत सां को ताल्लुक आहे, न दुनिया जे अहिड़े क़िस्मनि जी ॿिए कंहिं शइ जी उन्हनि खे ज़रूरत पवे थी. उन्हनि खे इहा ॻाल्हि सम्झ में कोन आई त इहा छा आहे. अल्लाह तबारक व तआला फरमायो न, ऐं मुंहिंजा फ़रिश्तो मूं तव्हांखे चयो कोन हो त आउं ॼाणियां थो दुनिया में जेका बि आहे ज़मीन आसमान जे अंदरि उहो सभिनि जी हक़ीक़त मूंखे ख़बर आहे. ऐं तव्हां जेको ज़ाहिर करियो था उनखे बि आउं ई ॼाणा थो, जेको तव्हां लिकायो था उनखे बि आउं ई ॼाणा थो. ऐं हक़ीक़त इल्मु मूं वटि ई आहे, तव्हां वटि उहा कोन्हे. पोइ मलाइक वाक़ई चवणु लॻा या अल्लाह असांखे उन शइ जो इल्मु कोन्हे जेको सिर्फ़ु तुंहिंजे तरफ़ां असांखे मिलियो आहे. قالوا سبحانك لا علم لنا إلا ما علمتنا. کوئی فرشتن چयो तुंहिंजी ذات पाक आहे, जेको कुझु अल्लाह तो असांखे इल्मु ॾिनो आहे उन खां सवाइ असांखे कंहिं शइ जो इल्मु कोन्हे. इन्नक अंतल अलीमुल हकीम. बेशक ए अल्लाह तू ही इल्म वारो ऐं हिकमत वारो आहे. قال يا آدم أنبئهم بأسمائهم. اللہ تعالی حضرت آدم علیہ السلام کی چयो आहे تو उन शइ जा नाला हिननि खे ॿुधायो.
یعنی دنیا جूं जेके शयूं आहिनि فلما انباهم باسمائهم पोइ हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम सभिनि जा नाला ॿुधाए छॾिया ऐं सभिनि जा फ़ाइदा ॿुधाए छॾिया सभिनि जा नुक़सान ॿुधाए छॾिया उहो ॿुधी करे अल्लाह ताला फरमाइण लॻो क़ाल अलम अकुल लकुम ए मुंहिंजा फ़रिश्तो मूं तव्हांखे चयो कोन हो अॻु में इन्नी अअलमु ग़ैब अस्समावाति वल अर्ज़ बेशक ज़मीन आसमान जे अंदरि जेके बि राज़ आहिनि जेका बि हक़ीक़त आहे उनखे आऊं ई ॼाणा وأعلم ما تبدون وما كنتم تكتمون ऐं उनखे मां ॼाणा थो जेके तव्हां ज़ाहिर कंदा आहियो ऐं उनखे मां ॼाणा थो जेके तव्हां लिकाईंदा आहियो इन मखलूक़ात खां असां का शइ लिकाए सघूं था पर अल्लाह जे साम्हूं त सभु हक़ीक़त आहे तो दोस्तो भाइयों दुआ अल्लाह तबारक व तआला असांखे सही नमूने सां क़ुरान पाक सम्झण अमल करण जी तौफ़ीक़ नसीब फरमाए वाखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन या अल्लाह या रहमान या रहीम या हय्य या क़य्यूम बिरहमतिक नस्तगीस ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्ना कुन्ना मिनज़ ज़ालिमीन अस्लिह लना शअनना कुल्लहु व ला तकिलना इला अनफुसिना तरफत ऐन अम्मन युजीबुल मुस्तर्र इज़ा दअाहु व यक्शिफुस सू अल्लाहुम्मा इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन करीम अल्लाह असांजा गुनाह माफ़ फरमा ख़ताउनि खे दरगुज़र फरमा ऐबनि जी पर्दा पोशी फरमा अल्लाह जिस्मानी रूहानी सेहतियाबी नसीब फरमा ज़मीनी आसमानी तकालीफ का बचा अल्लाह नफ्स ऐं शैतान जे मकरो फरेब का महफूज फरमा बीमारन की शिफा अता फरमा बेरोजगारन के हलाल रोजगार अता फरमा अल्लाह जे वटि रोजगार है उनके रिस्क में बरकतों अता फरमा ए हन्नान व मन्नान परवरदिगार सब्नी के हज बैतुल्लाह नसीब फरमा अल्लाह रोज़ा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ियारत नसीब फरमा पूरी उम्मत मुस्लिमा जे मथां रहम फरमा कुफ़ार के नेस्त नाबूद बना जो को जुल्म कन पे मुसलमानन जे मथां अल्लाह उनके इबरत जो निशान बना ए करीम परवरदिगार ए हन्नान व मन्नान परवरदिगार सब अजीज करीम रिश्तेदार मिट माइट फौत थी विया अल्लाह सभनी की कामिल मग़फ़िरत फरमा सभनी की जन्नतुल फिरदौस में आला मकाम अता फरमा आदम अलैहिस्सलातु वस्सलाम खां वठी अॼु ताईं जेके कलमे पढ़ण वारा फौत थी विया अल्लाह सभिनी की कामिल मग़फ़िरत फरमा सभिनी की जन्नत में आला खां आला मकाम नसीब फरमा ए करीम परवरदिगार ए मेहरबान अल्लाह जेके दीनी खुदामन उनकी भरपूर मदद फरमा से कमजोरन के पंहिंजे दीन जी खिदमत गुजारी के लायक कबूल फरमा ए मेहरबान अल्लाह फजल वाला अल्लाह असांजी तमाम दुआन की पंहिंजी बारगाह में कबूल फरमा रब्बना